लड़का लगा रहे हां आ लड़की भी हवा बनौलस जाके देखी आज के दौर के प्यार कैसन है। कोर्ट लो मैरिज पहले ही होखे, हां रोड मैरिज पहले भी होता था, हाँ। लव मैरिज आज भी हो जा रहा है। हाँ। कोर्ट मैरिज के कैलस के? भगवान राम हां जज के सामने धनुष तुरले कोर्ट मैरिज बा। वाह करिया हो गेल बा करिया हमारा तुम्हारा। हाँ गाने गाओ तनी भैया। क्या तो मुन्ना प्रमुख साहब 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम भैया। बैठा ऐसे कहे के बात बा का अब लड़की भी जाके हवा बनौलस। हां हमरा चिन्ह तारू बिना तारो सुदर्शन यादव है। हां सुना हमारा 18 गो हईबा चलेला। हां लड़के सोच के आए हाय हाय हाय। तो रुपया वाला बा हां बस बस 2 गो पोकलेन चलेला, है 2 गो पोकलेन चलेला, हां 10 गो बालू घाट के मालिक हैं। हाय आ लड़का रहे लांगा, हां लड़की के हवा बना देलस। हां कहल के सुना लड़की जाल में फंस गई। हां कहल के चलो बाजार में तरह के सिकरी कीनी, कई भर के सिकरी लेबू। कह थान ले बोलो ए जान हां हमरो बहुत मन बा हां कि दोनों आदमी हां संगे चल के हाँ। बाजारी में हाँ। सुनार के दुकान पर हाँ। आ चल के हमरा 6 भर के सिकरी ले दी। 6 भर 6 भर लेबो हमर इज्जतिये ले लेबू। ला तोरा के 1.25 किलो के सिकरी गढ़ाई। हां आ लड़का रहे लांगा, लेकर के चलो पहले होटल में मोरिया होटल में खाई जा। हां अब 500 के जहाँ एगो चाय मिलेला, आ लड़का भी कुछ न रहे, ले जाके एगो गोलगप्पा के दुकान पर खड़ा कर देलस। हां आ 2 गो गोलगप्पा खैली नु। हां तब कहते सुना हमर बाबूजी इमरजेंसी फोन कर चलो बिहान चल चल गोलगप्पा चल खाए। चल लड़की घरे चल गई न सिकरी नीलाइल फुटानी लभर रहल हूँ। हां एगो लेके कहते कि कौन रे खूब प्यार वासल रहलू हो। हाँ। सिकरी किनाई इनाइल नाये सखी ना की नाई आहा काहे के उ लंगा रहल बेंजू ह। बढ़ाइए तने बेजू उठा दे बाबा। तने बेंजू लड़के कहते कि आए हाय पाछा पर गोइल बार दिया जोर गोइल बा नहीं प्रीत हमरा चीत से उतर गोइल बा। ए सखी नाही समझ में लावी। भैया की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक। ए सखी बीरन बाबा की ओर से पुरस्कार पौनी हार्दिक हार्दिक प्रणाम। ए सखा तुलसी बाबा के डेरा से पुरस्कार मिले वाला बा। ए सखी नाही समझ में लावे, ए सखी नाही समझ में जावे खाली उल्टा बदलावे। आए हरे गोला के बाही लावे। आए हरे गोला के बाकी आवे, आए हरे गोला के बाकी आवे। ले लो बे कसी, ले लो बे कसी, माता दी गोरी। झूठा साला सारे झूठे ना कमारिया। ले लो बे कसी, ले लो बे कसी। हमारा तुलसी बाबा के परिवार की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा भैया। रुआ के नाम दूध वाले भाई हमारा गोरख जादव जी 1000 रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम। ये सखी ए सखी
ए सखी ये सखी एकदम लंगा रहल ह खाली हवा बना हवा बना के खाली करे फुटानी। नंदलाल यादव हल्दी बगीचा तो हार्दिक हार्दिक पुरस्कार। हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही जवानी। हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही। गांधी बाबा के गोड़ लगनी हम मोलो खत्म हो सब खत्म। हार्दिक हार्दिक प्रणाम बाल गांधी बाबा के गोड़ लगनी आशीर्वाद के प्रतीक्षा बा। जय हो ए सखी नहीं समझा में जावे। ए सखी नहीं समझा में जावे खाली पतिया बनावे। आय हरे को लगा पहिला लाल यादव धनंजय प्रधान दिलीप जी की ओर से पुरस्कार पाने अंतिम बाबा कहते चल के कुंवर जी तैयारी करी ना कहला का कहला जी देहात में ना लो कहला का आय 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 एथी में एथी नहीं एथी में डेरा। एथी में एथी नहीं एथी में डेरा। रोज रोज हम खेल लगवले बाफेरा। भाई हमारा नील सिंह जी प्रधान जी के भाई हैं हार्दिक हार्दिक प्रणाम बा। एथी में एथी नहीं एथी में डेरा। रोज रोज हम खेल लगवले बाफेरा। हमारा मास्टर साहब की ओर से पुरस्कार हार्दिक बच्चा लेके बाबू अब आ गई। हे सखी नहीं समझा में जावे। हे सखी नहीं समझा में जावे खाली बुरबक बनावे। आय हर बोला गा आय हरे बोला गा बाकी हरे बोलिए शंकर।